आइए, एक बात और आप लोगों के बीच में कि जब उस मिसराणी के कहने पर सुदामा जी कृष्ण भगवान के पास जा पहुंचते हैं, कृष्ण भगवान के पास जा पहुंचे, जाने के बाद में जो डोडीवान थे, उन्होंने अंदर नहीं जाने दिया। न्यू बोल्या, कौन है? बोल्या, मैं कृष्ण का बचपन का मित्र हूं, बालकपण का जो म्हारा मेल था, गुरुकुल में हम दोनों साथ पढ़ते थे, मैं उसका मित्र हूं, उसका सखा हूं। एक बार कृष्ण धोरै जाकर न्यू कह दे कि उसका यार आया है, सुदामा आया है, भाज्या आवैगा। आइए, कि जब वो डोडीवान अंदर जाके कृष्ण जी को यह संदेशा देते हैं कि बाहर कोई सुदामा नामक व्यक्ति आपको बुला रहा है। सज्जनों, इतनी बात सुनी नहीं, सुदामा का नाम सुण्या नहीं, भाजे दौड़े चले आते हैं कृष्ण मुरारी। बताया के तो रुक्मणी के धोरै आराम कर रहे थे, के भाजे चले आए नंगे पैर, पाछै पाछै रुक्मणी भी आ ली। हाँ, जाते कृष्ण भगवान ने भक्त सुदामा को गले लगाया, उसके लाड करे, प्यार करे उसते। न्यू कहा, कित था, इतने दिनां में आया है, कित था? मेहरबानों, बताते हैं कि जब कृष्ण भगवान सुदामा के लाड करते हैं, प्यार करते हैं, अपनी यारी का जो फर्ज था वो निभाते हैं, उस समय रुक्मण के कती न्यू तेल जिसे छिट्टे लाग गए। हाँ, न्यू बोली के महाराज, यो पाटे लत्ते आला आदमी, इसके पायां में चप्पल नी, लत्ते इसके बिखरम बिखर हो रहे, अर आप इसने अपना बचपन का मित्र बताओ हो, बचपन का सखा बताओ हो। बोला, रुक्मण, तू नहीं जानती, तेरे को ये भी बताऊंगा कि ये मेरा बचपन का मित्र कैसे है, और तेरे को ये भी बताऊंगा कि मैं कौन हूं। आज तुझे ये भी बताऊंगा कि मैं कौन हूं, मैं कहां कहां वास करता हूं और कहां कहां वास नहीं करता हूं। एक बात के द्वारा कृष्ण भगवान उस रुक्मण से क्या कहने लग जाते हैं, क्या लिख दिया बड़ा के रे मैं के धोरै मैं कोन्या ओ जड़ै मैं ना उड़ै मैं पाऊं सूं। रागनी में दो बार मैं आया है, कहने लग जाते हैं कि रुक्मण, जहां अहंकार वास करता है, जहां घमंड होता है, वहां मैं वास नहीं करता हूं। के रे मैं के धोरै मैं कोन्या। ओ जड़ै मैं ना उड़ै मैं पाऊं सूं। मेरे बालकपण का यार सुदामा, मैं न्यू गल कहलाऊं सूं। ओ बालकपण का यार सुदामा, न्यू गल कहलाऊं सूं। ए रे मैं के धोरै मैं कोन्या और मैं ना उड़ै पाऊं सूं। बालकपण का यार सुदामा, न्यू गल कहलाऊं सूं। बालकपण का यार सुदामा, न्यू गल कहलाऊं सूं। ओहो, रे गुरुजी, रे मारोगे। अर मेरे बाळकपण का यार सुदामा, मैं तो न्यू गळ के लाऊं सूं। कहने लग जाते हैं कृष्ण भगवान रुक्मणी से कि रुक्मणी, याद कर वो दिन, जिस दिन तन्ने ब्याह के ल्याया था ना, तन्ने ब्याह के ल्याया था, उस दिन भी यो ए बात थी और आज भी यो ए बात है। के महाराज कौन सी? सुन ले और याद कर। क्या लिखा? घमंड तै बैर, दीन तै यारी, घमंड तै बैर, दीन तै यारी। या है सै तासीर मेरी, पूरे 100 खोट बकस दिए, जब उठी शमशीर मेरी। शिशपाल घमंडी मार दिया, शिशपाल घमंडी मार दिया, जो ब्याहवै था बीर मेरी। भरी सभा में, आज भरी सभा में रुक्के मारूं मैं जात बता के हीर मेरी। कहने लग जाते हैं, रुक्मणी न्यू बोली के महाराज, इस पाटे लत्ते आळ्यां के पीछे तन्ने मेरे ताईं ब्याह तक के उलाहणे दे दिए? न्यू बोला, इब्बे तो कुछ भी कोन्या, इब्बे तो कुछ भी कोन्या। मैं तो सारे खेल खिला जाणू सूं, सारे खेल खिला जाणू सूं। जिसे खेले उसे खिलाऊं सूं। बाळकपण का यार सुदामा, न्यू कर गळे लाऊं सूं। बाळकपण का यार सुदामा, न्यू कर गळे लाऊं सूं। ओह। हाँ। बताया कि जब सुदामा के पेट में आंगळी मारे कृष्ण भगवान, रे बता ठीक ठाक सै, भूखा तो नहीं है, घर नै मिश्राणी ठीक है, बाळक ठीक सै? न्यू बोला जी तो राट उठ रहा है, क्या चीज की कमी नहीं, सब क्याहें के भंडार भर रहे, कती तो राट उठ रहा है। हाँ, इब भी बता दे, क्याहें चीज की कमी तो कोन्या? बोले जी तो राट उठ रहा है, और किमे मतना सोचियो, फेटण आए सां, मिलण आए सां। सजनों, कि जब कृष्ण भगवान सुदामा को गले लगाते हैं, कदे उसकी ठोडी पकड़े, उसके पेट में आंगळी मारे, उसकी गेल्या मसकरी करे, बता ठीक ठाक सै। रुक्मणी के या बात बर्दाश्त नहीं होई, बड़बड़ बड़बड़ करती भीतर चली गई। न्यू बोली, जा तेरे यार तै सार लिए, तन्ने मेरे ताईं इस खातर ब्याह ताईं के उलाहणे दे दिए, अपने यार तै सार लिए। बड़बड़ बड़बड़ करती भीतर चली गई। कृष्ण भगवान सुदामा को क्या कहने लग जाते हैं? ए रे बाळकपण का, बाळकपण का मेळ म्हारा था, एकला विपत भरे था क्यों? जिसी बीती उसी कह दे यार तै, लुको के करे था क्यों? भूखा रह के ब्रह्म हत्या का सर पे दोष धरे था क्यों? चूल्हे तक की, चूल्हे तक की तोड़ तेरी रुक्मण तै घणा डरे था क्यों? बैठ सुदामा गद्दी पे रे, बैठ सुदामा गद्दी पे। मैं तो रुक्मण नै समझाऊं सूं। बाळकपण का यार सुदामा, न्यू कर गळे लगाऊं सूं। बाळकपण भीतर गद्दी पे बिठा दिया, गद्दी पे। रुकमण जाके देख्या, कौण है माँ मुंह फुलाए खड़ी। न्यू बोल्या, तू बैठ अर रुकमण नै मैं समझाऊं सूं। रुकमण तै डरण की कोई जरूरत नहीं है। सजनो, भीतर जाके देख्या, रुकमण मुंह फुलाए खड़ी। जाके न्यू बोल्या, के रे रुकमण, तेरी ये कोई कार नहीं बणती कि तू घर आए माणस की न्यू इज्जत तारै, तेरे को ये शोभा नहीं देता। बोली, और के करूं मैं? तन्नै इस खातर मेरे ताईं ब्याह ताईं के उलाहणे दे दिए? बोल्या, रुकमण, मैं जाणू हूं, देख, मन्नै कई बार इसके पेट में आंगली मार ली, भूखा सै, छिक्या सै, असली हराम है, बतावेगा नहीं। न्यू बोले, असली हराम है, बतावेगा नहीं। जबकि मन्नै न्यू बेरा है, न्यू कहता रात उठ रहा है, घर में क्याहें चीज की कोई कमी नहीं, फुल मौज है, कदे न्यू सोच जाओ। जबकि मन्नै आड़ै बैठे नै बेरा है, घर का के हाल है। अर सब तै दुखी जो मिश्राणी है, उसका के हाल है। तीसरी कली में सुनने की बात क्या लिखा भला? ए रे बाळकपण का, बाळकपण का मेरा यार यो, बाळकपण का मेरा यार यो, टोटे में घणा दुखी सै। भूख झुका दे, भूख झुका दे, मौत हरा दे, किसकी कजा लुकी सै। भूखे सो जा पूत पिता के, उनका जन्म दुखी सै। महादुखी, महादुखी मिश्राणी घर पे क्यूकर झाल रुकी सै। निराकार साहूकार कह मन्नै, निराकार साहूकार कह मन्नै, मैं तो चतुर्भुजी कहलाऊं सूं। बाळकपण का यार सुदामा, क्यूकर गले लगाऊं सूं। बाळकपण का यार सुदामा, क्यूकर गले लगाऊं सूं। ओहो। ओहो। रुक्मण कहण लागी के महाराज, इस संसार में सभी दुखी हैं अपने कर्मों से, इसमें हम और आप क्या कर सकते हैं? मेरा और आपका कोई दोष नहीं है। बोले, तेरा कोई दोष नहीं? बोले, नहीं, मेरा कोई दोष नहीं। बोले, तेरा कोई दोष नहीं? बोले, नहीं, मेरा कोई दोष नहीं। बताओ, मेरा क्या दोष है? कहने लग जाते हैं, यो बेरा है कौन है? नहीं, मैं नहीं जाणती। याद कर यो कौन है। देख, वो है यो, वो, वो। क्या बताया भला? उसे भृगु का, उसे भृगु का पोता सै रे, उसे भृगु का पोता सै, जिसने मारी लात मेरे, मेरे लागी, मेरे लागी, तू रोई थी, दुख हो गया था पार तेरे। छोह में भर के श्राप दिया ना, भृगु कुल में वास करे। मांगे राम हरि की लीला, भृगु भरे सुदामा। ओ कर गया भृगु भरे सुदामा। न्या करणा चाहूँ सूं बाळकपण का यार सुदामा। ओ। न्यू कर गले लगाऊं सूं बाळकपण का यार सुदामा, न्यू कर गले लगाऊं सूं। मैं के धोरै मैं कोन्या और मैं ना उड़ै पाऊं सूं। बाळकपण का यार सुदामा, न्यू कर गले लाऊं सूं। बाळकपण का यार सुदामा, न्यू कर गले लाऊं सूं।